जो दरिया। पर इहो सॾ सभ खां पहिरियां वञी माई बानो खे ॾेई अच। उहा मूंखे सॼी ख़बर आहे। मुंहिंजो अंदर साड़ण लाइ पहिरियों सॾ मुंहिंजी मां ॾे वेंदो। इहो मां तोखे ॿुधाए छॾियां, अम्मा हिते न आहे, अम्मा शहर हली वई आहे। शहर वई आहे, असां खां परे न आहे। जेकॾहिं दुबई बि वञे हा न, मां टिकट कटराए माई साणी खे हुन ॾांहुं उमाणिया हा। पर शहर साणी लाइ कहिड़ो पंध आहे? माई वसाई हाणे मां शहर कोन वेंदी त सॾ ॿुधाइण जे लाइ। पूरा 5000 ॾींदी मैं, किरायो अलॻि, पर पहिरियों सॾ माई बानो खे ॾिजाए। हा छो न, जेकॾहिं तूं मूंखे 5000 हींअर ॾींदी मां त असुर जो बस में विहंदसि। तूं टिकट कटराए गाॾी जी, मां 5000 ॾींदी मैं, तू रुगो हिन जो अंदर साड़। तबाही पंहिंजी कंदी है, मुंहिंजो कहिड़ो अंदर सड़ंदो। बाबा अॼु पटी कराए आहियूं, बाक़ी 2-3 पटियूं अञा ॿियो बि थी थियूं। पर हा, जेकॾहिं वरी खट तां उथी घुमण जी कोशिश कई या घणी चुरपुर कई न त पोइ टंग कोन थी रही। ऐं मूंखे ॿीहर न चइजांइ। समझी वियुसि पुट, मां समझी वियुसि। पुट तव्हां मूंखे अहिड़ी सज़ा ॾिनी आहे, अहिड़ी सज़ा ॾिनी आहे जो मां लाचार पियो हुजां। बस कर, तोखे सज़ा असां नाहे ॾिनी, कुदरत वारे सज़ा ॾिनी अथई। ये तो सही चाहे थी त हिते पियो हुजे, पियो हिते ढूंढ करे। बाबा अम्मा तुंहिंजे विच में मां कोन्हे, तव्हां ॼाणो, तव्हांजो कमु ॼाणो। बाबा तूं भली असांजे विच में न अचु, पर हिन चंटीअ खे त चओ न घटि में घटि मूंखे मानीअ जो कपो त पचाए ॾे न, तूं 2-3 मूंखे ज़ोर ॾे। माणे जो सुबुह थो थिए, सिज अञा मस कनी थो कढे त बसि रो हुयो गिचीअ में त वटां गिटियूं ऐं माणे सिज लही थो वञे। मां पाणीअ जे ढुक जे लाइ पियो थो सिकां। तुंहिंजो साह न वञे, न वञई साह। घर खां ॿाहिरि वियसि न त तुंहिंजो बंदोबस्तु करे पोइ वेंदसि। पर घर खां ॿाहिरि निकिरण जी ज़रूरत कहिड़ी पई आहे तोखे? घर खां ॿाहिरि न निकिरां, बाक़ी सॼो ॾींहुं वेही तुंहिंजी ॼाड़ी ॿुधां, मथे में सूर विझी छॾियई। मिठल बेली माणे खे सम्झाए न त हरू भरू यार माणे मुंहिंजे हथां मरी पवंदी। आई पहिरीं खट तां हेठि लहण जहिड़ो त थी, पोइ उथी मूंखे मार जाए। अम्मा तूं ऐं बाबू जे ताईं जहिड़ो नायो कंदा तेसि ताईं शायदि तव्हांजो ॾींहुं नाहे गुज़रंदो, ईअं न? सही सुञातो अथई माणे खे, बिल्कुलु सही सुञातो अथई। जेसि ताईं हिन घर में बाहि ताल नथी ॿारे न, तेसि ताईं बाबा हिनखे मानी बि हज़म नथी थिए। बस कर, इहा त मिठल खे बि ख़बर आहे त घर में बाहि ताल केरु कंदो आहे। हाणे तव्हां ॿई पाण में विड़ी वठो, पोइ मां वञा भला। बाबा माणे खे त हिन घर में सुख अचे कोन, त जीअं न तोखे वक़्तु मिले भली मूं वटां चकर ॾींदो कर, अची मूं सां ॾाढो ठकाव कंदो कर। बाबा मां चकर ते ईंदो रहंदो। अड़े अबा तोखे कहिड़ो लाचार पियो आहे जो हुतां सीढ़जी ईंदे अची हिन जी ॻाड़ी ॿुधंदे। वरी कान्हे भागीर नहीं सही, अरे पाण खे त ख्याल अथई कोन, वेतर वेठी थी छोरे खे मछराई। तू छा थो समझी त तुंहिंजो असांखे फिक्र न आहे? इहा तुंहिंजी ग़लति सोच आहे। तोखे त ख़बर आहे त राणी खे ॻोल्हण लाइ असां ॾींहं राति हिकु करे छॾियो। उन जे बदिले में दिलबर जे भाउ दादन खे ॿधी खणी आयासीं। उनखे एतिरो सदको ॾिनो, उतां बि ख़बर न पई। हाणे तूं ॿुधा त असां छा कयूं? हिन वक़्तु मसलो राणी जो नाहे, अदी सदोरी जो आहे। मूंखे इहो त ॿुधाए, अदी सदोरी सां ज़ुल्म छो थो कयो आहे? हुन सां को ज़ुल्म न आहे। मुंहिंजी शादी था करायूं, इहो को ज़ुल्म न आहे। ऐं तूं तो चईं त अदी जो संग उन्हनि दुश्मननि खे ॾियूं जन तोखे ज़ार ॾिनी। मूंखे सर राणी ॾिनो। राणीअ खे इहो ॾस कंहिंजो ॾिनल? ॿुधाए न। हिन में दिलबर जा हथ थी सघनि था, वरियाम जा न। तूं भुलियल आहीं मुंहिंजा भाउ, भुलियल आहीं तूं अदा। मां ग़लति त ग़लति ई सही, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾियो। जंहिं वक़्तु अदीअ जी शादी हूंदी न, मां हिते कोन हूंदुसि, न हूंदुसि मां हिते। मां हितां हलियो वेंदुसि, पोइ तव्हां ॼाणो ऐं तव्हांजा कम। छो थो माण्हू खिलाई? असां ॿ हुजूं ऐं तूं न हुजी, माण्हू छा चवंदा? माण्हू छा बि सम्झनि,
मुझो माण्हुनि सां कोन वञे, पर अदी जी बर्बादी जो कारण मां कोन बणबुसि। का भी बर्बादी नथी थिए। शादी खां पोइ मां तोखे ॾेखारींदुसि त गोरा में अदी कीअं ख़ुशि था रहनि। तूं छा ॾेखारींदी अदा? पहिरियां इहो ॾिस त गोरांग में दुआ जी ज़िंदगी कीअं थी गुज़रे। जंहिं माण्हू खे पंहिंजो घर ई न हुजे उहो अदी खे कहिड़ा सुख ॾींदो? मां तोखां बहस करणु नथो चाहियां। मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधा त अदी जी शादी महिल तूं हिते हूंदे या न? न अदा, मां तव्हांजो साथ कॾहिं बि कोन ॾींदुसि, कॾहिं बि न। ठीकु आहे, पोइ असां ईअं सम्झंदासीं त असांजो हिकु भाउ मरी चुको आहे। ज़िद छॾ मां, खणी ज़िद छॾ। ज़िद ते मां न, तव्हां आहियो, तव्हां। बाबा तव्हां गोरा मतां ज़ोर रखो, थी सके मुड़ी वञे। अरे मुंहिंजी अम्मा हू कोन मुड़ंदो बाबा। हुननि त शादी जी तारीख़ बि रखी छॾी आहे। पोइ मुंहिंजो घर त बर्बाद थी वेंदो न। हिन वक़्तु गोराम मुंहिंजी इज़त नथो करे, जंहिं करे ॿी शादी करे आयो त पोइ मुंहिंजी इज़त काॾां कंदो? दुआ सिर्फ़ तोखे ॾेखारण जे लाइ ईअं कनि पिया। अम्मा वॾा लालची इंसान आहिनि, उन्हनि खे रिश्ते नातनि जी का बि ख़बर न। रुगो उहे पंहिंजे मतिलब जे ख़ातिर जीअंदा आहिनि। बाबा गोराम चए थो सॼी मिल्कियत मुंहिंजे नाले लिखी ॾे, पोइ शादी कोन कंदसि। चयो तोखे बेवकूफ़ी बणाए। हिन वक़्तु रुगो हू मिल्कियत जे आसे ते तोखे पंहिंजो पाण वटि फेराए। बाबा जेकॾहिं तूं मिल्कियत लिखींदी न त पोइ उहे उतां तोखे तड़े कढंदा। इन करे इहा ग़लती कॾहिं बि न कजे, ठीकु आहे? बाबा इहो ॿुधा त अम्मा शहर मां कॾहिं वापसि थी अचे? अरे बाबा मूंखे त माने कुझु बि नथी ॿुधाए त कॾहिं ईंदसि। भला हीअं कर, तूं फोन करे ॾिसीस, मतां तुंहिंजे चवण ते अची वञे। बाबा अम्मा हिते हुजे न, कुझु न कुझु करे आ। अम्मा जी किथे मञनि हा? जॾहिं बाबा जी नथा ॿुधनि त अम्मा जी किथे ॿुधनि हा? पुटराणा ज़िद कयो उन रिश्ते लाइ, पर हाणे वसाई पंहिंजी जान छॾाइण लाइ गोराम सां शादी थी कराए। बाबा जानी कहिड़ो न सुठो थिए हा जेकॾहिं सदोरी जो संग वरियाम खे ॾियनि हा। हाणे सुल्तान जो ज़िद काॾे वञे? हुन त पंहिंजी भेण जो घर बर्बाद करे छॾियो आहे, रुगो पंहिंजी ज़िद खे मथे रखण लाइ। बाबा जानी सदोरी जूं पिटूं कॾहिं बि सुल्तान वारनि खे सिधो थियण कोन ॾींदियूं। हाणे से लिखो माणे जा लक्षण सुबुह सां निकिती आहे, हीअ महिल थी आहे, अञा घर में पेर न पातो अथई। बाबा हाणे तूं लुड़ न हण, मूंखे इहो ॿुधाए त तोखे खपे छा? चङो साईं, हाणे तूं चुल्हो ॿारींदे, पोइ चांहि कंदे, मानी पचाए मूंखे खाराईंदे, ॿुधाए हलो किथे अञा। बाबा जेकॾहिं तूं पंहिंजी नुंहुं मथां ईअं हथु रखियो अचे हा त अॼु एतिरो परेशान थिए हा? हूं चोरीअ खे भला कहिड़ियूं बंदूकूं आहियूं? बाबा साईं उन चोरीअ जो पंहिंजो शौक़ु हो मां वटि रहण जो। हूं थोरे था धिका ॾेई कढियोमांसि। बाबा बंदूक खां वधीक त तुंहिंजा लफ़्ज़ आहिनि। इहा ई ज़बान आहे जंहिंसां माण्हू कड़ो बि ॻाल्हाए त मिठो बि ॻाल्हाए, ऐं इहा ई ज़बान आहे जेका खट ते बि विहारे त पट ते बि विहारे, ऐं उस में बि विहारे त छांव में बि विहारे। अरे ठहियो हे लेक्चर न ॾे मूंखे। बाबा हाणे हक़ सच थो चवां, उन ते बि तोखे चिड़ थी लॻे। यार मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, तुंहिंजो पीउ मां या तूं मुंहिंजो पीउ? हा जेकॾहिं तूं मुंहिंजो अबू आहीं, मुंहिंजो वॾड़ो आहीं त यार तोखे मोकल आहे, तोखे इजाज़त आहे, फुल इजाज़त आहे त तूं मूंसां भली डिस्कस कर, मूंखे तूं तकरीर पर जेकॾहिं मां तुंहिंजो वॾो आहियां, मञी थो त मां तुंहिंजो वॾो आहियां, त बाबा तुंहिंजे मथां फर्ज़ थो थिए त तूं मुंहिंजी ख़िदमत कर। बाबा साईं मां ॾींहं राति तुंहिंजी ख़िदमत करण लाइ तयारु आहियां, पर सिर्फ़ु मां तव्हांखे इहो थो सम्झायां त प्यार ऐं कुर्ब सां ॻाल्हाइण में घर में मोहबत वधंदी आहे, घर में बरकत पवंदी आहे। बाबा मुंहिंजो लॻो पिया के ढींगो ढेरी वरी तुंहिंजूं मथां नसीहत जे मथां नसीहत। बाबा साईं तूं हाणे ईअं कर, तूं त चुल्ह ॿार मूंखे हिकिड़ो चांहि जो कट ठाहे ॾे त मां पिया। अॻे ई मुंहिंजो दिमाग़ थकाव पियो थो ॾे। घोड़ा बस दुआ कर अल्लाह करे या खैरन सां शादी थी वञे। जेकॾहिं न वरियाम जी शादी वांगुरु हिन गोराम जी शादी में बि ॾिफेड़ पियो त असां त दुकान वारे जो कर्ज़ लाहे कोन सघंदासीं। मुंहिंजी दुआ करण था जॾहिं शादी हुजे न त हर ॿिए टे ॾींहं ॻोठ में शादी हुजनि। अरे भलाई जो कमु आहे दुआ घुरण। दुआ घुरण सां वात में ॾब पवंदा छा?
बात जले दुआ तो घुरा त गोराम जी शादी थी वने छोरा जेकॾहिं घर अचनि न त असुली घर में अचण न ॾिजनि बात तो खणी ॿाहिरि कढी छॾिजनि मां त चवंदो सान पर छा मुंहिंजे चवण सां छोरा निकिरंदा घर मां रहंदो मूंखे न तड़े कढनि निभागा के जायजा एको कमाइनि कोन ॿियो घर में वेठा न रुगो मानी खाए सॼो अटो ई खपाए था छॾे किथों पूरी कयां मां तू जो ई मथे में सूर घणो आहे मूंखे वरी मथा है चटी हिन मुंहिंजे तूं हाणे वञ लोट ला मां अंदरां दर ॾेई थो छॾियां भली अचे दर खड़काए मां दर कोन खोलींदो सान ऐं हा जे न भित ते तजा त मां भित हणंदो मान मां पूरो ज़ोर लाथो अदा मुंहिंजी हिक बि ॻाल्हि नथो ॿुधे हाणे तूं चओ पंहिंजी किस्मत खे इन खां वधीक मां कुझु बि नथो करे सघां मुंहिंजी भेण अदा तो मथां का बि मयार न आहे जेकॾहिं मुंहिंजी किस्मत में दुख सूर लिखियल आहिनि त पोइ तूं छा थो करे सघें भाउ सॼो किस्मत जो चक्कर न आहे तुंहिंजी किस्मत बिगाड़ण में असां भाइरनि जो हथ आहे पुट जेके सुल्तान मञे वठे आ तिन अभागण जी जिंदगी सुखी गुज़रे आ पर सुल्तान जे किरोध हिन जी जिंदगी बर्बाद करे छॾी आ हूअं बि अॻे पोइ हिन जी शादी त कराइणी आहे न पोइ वरियाम सां छो न अदा सॼो ॾोह वरियाम वारनि जे मथां ॾेई वेठो आहे जॾहिं त मूंखे ज़हर राणी ॾिनो वरियाम वारनि न जेकॾहिं सावण ऐं वरियाम वारनि जो हथ हुजे हा त कॾो को मूंखे राणी मिली वञे पर राणी त मौत जे खोफ खां अलाए कहिड़ो वञी रस्तो वरितो जंहिंजी ख़बर न सावण वारनि खे आहे न ई वरी असांखे आहे अदा मोला तोखे हयाती ॾे तूं परेशान न थी मुंहिंजे करे मां ॾुखी सुखी जिंदगी गुज़ारे वेंदसि मुंहिंजी भेण इहो सच आहे त तुंहिंजी जिंदगी जा ॾुख सिर्फ़ असां भाइरनि जे करे वधिया आहिनि मुंहिंजे तरफ़ खां तोखे जेके बि ॾुख मिलिया आहिनि उन्हनि जी मां तोखां माफ़ी थो वठां चरिया मूं त पंहिंजे भाइरनि जूं ॻाल्हियूं कॾहिं बि दिलि में न आहिनि कयूं पोइ तूं माफ़ी छो थो घुरी मुंहिंजा भाउ सदाईं तव्हां आबाद रहो रही ॻाल्हि मुंहिंजी त मां ॾुखी सुखी ज़िंदगी गुज़ारे वेंदसि गौराम अञा बि वक़्तु अथई मां त चवां थो त हिन शादीअ तां हथो खणी वञ ॾाढो पछताईंदे पछताइण त परे जी ॻाल्हि आहे पर तव्हां गौराम खान जे वार खे बि तओ नथा ॾेई सघो एतिरो बि ठाहु को नहीं जो तोखे असां कुझु बि न करे सघूं छा था चओ मारींदा मारे ॾेखारियो बीठो आहियां तव्हांजे साम्हूं गौराम छो न सोच इहो तूं को सुल्तान जे घर में ॼञ वठी वेंदे ऐं इहो ख्वाब बि न ॾिसजां गौराम त तूं को लाऊं लहंदे ऐं कुंवार खे घर वठी वेंदे बाक़ी छा तूं छा थो सम्झे वरियाम मां तोखे सदोरी सां लाऊं लहण ॾींदुसि हाणे तुंहिंजी भलाई बि इन में ई आहे तूं सदोरी खे विसारे छॾ त सवाइ पछताइण जे तोखे ॿियो कुझु बि न मिलंदो केरु पछताईंदो छा बात जी ॻाल्हि आहे भले तो ख्वाब में मेहंदियूं लॻ रहा है ख्वाब ॾिसण में का बि पाबंदी न आहे गौराम हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ जॾहिं तूं सुल्तान जी दर ते ॼञ वठी वेंदे न त उतां तोखे खाली वठणो पवंदो खाली ऐं तुंहिंजी अखियुनि जे साम्हूं मां सदोरी खे भॼाए हलियो वेंदुसि बस हाणे बसे अञा एतिरो तूं ठाऊ कई न थियो जो असां सभिनी जे साम्हूं तूं सदोरी खे भॼाए वेंदे जेकॾहिं तो इहा ग़लती कई त यादि रखे छॾ तुंहिंजो जेको लाश आहे न विच खटीअ में पियो हूंदो ऐं दफ़नाइण वारो कोई बि न हूंदई वरियाम मासात हिनखे त वॾी मगी आहे ॻाल्हि ॿुध जेतिरी तव्हांजी आकड़ आहे न ओतिरी असांजे बुत में आरस आहे तुंहिंजी इहा आरस
असां खत्म कंदासीं असां छो थो चाहे अजायो मुफ्त में मारजी वेंदे गरीब जा ॿार असांखां थोरो पासे थी न त हर भरू घोटजी वेंदे रिया मुफ्त में घोटजी वेंदासीं इहो त वक्त ॿुधाईंदो गौराम केर तो कंहिंखे घोटे पानी तो करिया मिलाई थी सातो वने से रानी पानी टेंशन सा हां बच अठ दह मानी वथई हाणे वेठो हिक न रखे हां खिदमत न थी करे पी केगा खा चा जाड़ियो थई हां चाय चाजो गोड़ा मच्छी जो बोड़ थई बेटे दा मच्छी खाया ई वठ पानी वर थई अरे लोक बैठो सजो जग ते बैठो लोक हां अरे वने थी वनी तहारी मुखणी थी अचा हे तकारी रे छाजे ला माको कुत्तो आ जा जो लुबी दिसे चाहे हाणे बस कर जे कुछ कया थी तुनी सहूलत लाए थी कया खट बैठे हर शय थी मिलया मता चई त मुजी खिदमत न थी करे हाणे इहे मानियो पानी सब पिया तई इहे वेठो तू खाई लोक मां हाणे वञा थी रात देर सां मोटंदस हा मता रेडियो करे पाणे खे खणी मथे ते तो मुखे कुछ भी न दई वई घर का बाहर धिक्का खाने जो केड़ो लाचार दई बस सैन्या को कयो आहे भाजी शादी पे करे उन जो दाज वठण शहर वेंदासी मोटंदे मता रात थी वने हली मुड़स भली खट दे पियो जी बाकी तो के वडा फर्ज जे लथान गोटर जा जो उन जा फर्जड़ा पूरा करना थी तो के मानी पानी तो मिलियो थई न हाने रात ताई ने ते गुजर कर जाए माच करे वेई खा तो कुछ हाने खा कुछ रात जो खाए क्या आ वने थी हाने आ हल तुझाए जोर चपर जातो यार मुड़स जाओ खान के डर वडो मारो पर यार डर यख मुखे मुझायो न त तू ये वाज टकड़िया ठी को डेरी करे छे चाची जो बंदोबस्त करणो पवंदो न त सॼो ॾींहुं साड़ींदी पई अहिड़ो कमु कयांसि जंहिं मन में वकोड़जी वञे छोरी ये छापे करी तू हां खुदा जी मार पवई घर में के सुकून सा रहण भी दींदी है या न सुकून सा रहण तू मुझो हराम करे छडियो मुके पूरी खबर है तो तू मुझे सिर खणण च पया आई एड़ा भाग मुझा किथे जो तुजो सिर खणा तुंजो हाने बिलो करणो पवंदो न त तू मुखे ने घर में सुकून सा रहण न दींदी है हां जिया तो मुझो हराम क्यों आ जने मां सुकून सा नथी रही सगा तोखे के नींदम तू छा कंदी बुदा हां छा कंदी तू मुझो सजी करी खाक थी वेंदी है बाह लगंदी छोरी तुझे सिर के हले के मचाई थी हल निकल तू हुकुम करना बाबा के याद क्यों थे दिलवर खान ता के ने करे याद कम था सुल्तान अर्दा जेड़ो करवा नवाब असां को तुंजा लाठड़िया आयूं छा जो वतों तुझे पारा पलांद कदा आज तो सुल्तान अर्दा दुश्मनी हले पई पेरी भलाई दसी बात आजा कयूं असा के केजी भलाई जी जरूरत ना है और असा के जा मोथा जायूं आए असा एड़ा भी नहीं जो के बे जो सहारो वठी पांचा पलांद क्यों असा जने भी झेड़ो क्यों सुल्तान वरन सा बाजी ताकत ते क्यों आ सभिन जो कम किटली क्यों आ नवाब साहब असा तो जड़ा पार्टी कार्ड रखंदा आयूं कंहिंजे सहारे जी जरूरत ना है पाण के तव्हां ग़लति था सम्झो दादा न सुल्तान अकबर खान के झुकाइण लाइ असांखे पाण में हथ मिलाइणो पवंदो दिलबर राणा खान सां तव्हां हथ मिलाए चुका आहियो ही भी राणा खान जो चाचो आ ऐं पोइ तव्हां हिन खां छो था लारायो लाहौती
असां हिन खां लारायूं कोन था। ॿी ॻाल्हि त असां नथा चाहियूं त तव्हांजी दुश्मनी जे विच में हरू भरू असां अचूं। जिन पाण ॿई हिक ॿिए सां साथ ॾींदासूं त ताक़त टीणी थी वेंदी ऐं असीं पोइ अकबर खे ऐं सुल्तान जे पेरनि ते झुकाए सघूं था। तव्हां कंहिंखे पंहिंजे पेरनि में झुकायो था, कंहिंखे नथा झुकायो। हुन सां असांजो को बि वास्तो न आहे नवाब। ऐं हा, बाक़ी इहा असां में उमेद कॾहिं बि न रखिजो त को असां तव्हांजे पारां हथियार खणी वञी अकबर खान ऐं सुल्तान सां विढ़ंदासीं। हलंदा न? जेके वात ॻाल्हि छोरा मथो घाड़ो कयो अथनि से कहिड़ो साथ ॾींदा? छॾी न खणी हल त पर ॿी तुर खे था ॾिसूं। पर मुंहिंजी बि ॻाल्हि यादि रखिजो त नवाब नालो अथव मुंहिंजो। नवाब लांगनि जे ॿिरनि में हथ विझंदो आहियां। अचो। ये दुनिया